तो कई यो हरीश जी। हाँ सा। उज्जैन नगरी में एक सेठ जी रेवे। हाँ। तो सेठां रे के कोई बात री कमी कोनी। कोनी। आगो दियो पाछो पड़े, मैं माता कोदो दळे। हाँ। चांद सूरज रसोड़े तपे। हाँ सा। एकूकी घड़ी लाख लाख री काढे। काढे। सेठां रे लाखां ऊपर लेखण, किरोड़ां ऊपर कलम। हाँ। कान में कलम ही ठहरे कोनी। कोनी। अबे सेठ जी रे बहुत ही बढ़िया काम काज चाले। हाँ। धंधो चाले, दुकानां में मुनीम राखियोड़ा। हाँ। एन सेठां रे बहुत अच्छो कारोबार चाले। अबे हरीश जी, यां करता करता सेठ जी खासा बरसां में हुगा। हुगा है। बरसां में ही आज ने सेठां रे के हरीश जी बाल बच्चो कोनी। कोनी हो। सेठाणी ने कियो, सेठाणी, कोई आपां लारला भो में कोई खराब कर्म करिया। हाँ। जणे आपणे कोई बाल बच्चो है कोनी। बाकी आपणे घर में कोई बात री कमी कोनी। कोनी है। अबे आपां ने जे बच्चो या बच्ची कोई भी दे दे तो भगवान री कृपा बणे। बणे। माया घणी पण माया रो कोई रुखाळो है कोनी। सेठाणी के, हाँ सेठां, बात तो सही है, आपणे पहली वाला कोई जलम एड़े ही आ, बां जलमां में आपां कोई धर्म पुण्य करियो कोनी। एन आपां ने भगवान ई भो में आपां ने बाल बच्चो दियो कोनी। अबे हरीश जी, तो सेठ और सेठाणी धर्म पुण्य में बड़ो जीव राखे। हाँ, राखे। धर्म पुण्य करे, दान करे, कपड़ा रो दान, अन्न रो दान, प्यावां लगावे और गायां रे खेलिया में पाणी भरावे। हाँ, कुड़ा। सेठ बहुत ही धर्म करे। हाँ। सेठ विचार करे, रे जीवड़ा, धर्म करां तो धर्म करियो कीं न कीं आपणे भगवान हामी जोवे तो एकादो कोई लड़को लड़की हो जावे। तो हरीश जी, लिख्योड़ो ही नी हेवे तो पछे हेवे कठूं? कोनी हेवे। जण कियो, वे माता तू बावळी, लिख लिख काढ़िया अंट, राई घटे ना तिल बधे, रे रे जीव निसंक। हाँ। तो वे माता रा लेख हेवे, वे कोई गलत नी जावे। हाँ। अगर वे माता लिख देवे के भाई बाल बच्चो हेणो, तो यही सरे। हाँ। वे माता लिख दे नहीं हेणो, तो भाई वे हेवे कोनी। यूं करता करता हरीश जी, सेठ सेठाणी के 50 वर्ष का सेठ जी हुगा, 45 वर्ष की सेठाणी होगी। होगी है। सेठां रे कोई भी बाल बच्चो कोनी। कोनी। और धर्म पुण्य में सेठां रो, सेठ सेठाणी रो बड़ो जीव। हाँ। हर जगह हर गरीब है, गुरबा है, बाने दान है, पुण्य है, कपड़ो है, अन्न है, सब देवे। देवे। सेठ के, सेठाणी, धर्म घणो ही करां, पण भगवान तो हामी जोवे कोनी। यां कारण हरीश जी, यां करता करता खासा टाइम ही हुई। हुई है। टाइम ही एक दिन मुनीम जी विचार करन बोलिया, कियो सेठां, धर्म पुण्य दान घणो ही करो। हाँ। कमी कोनी। कोनी। पण सेठां, आपरे माया घणी है, पण माया रो रुखाळो कोनी है। तो सेठां, बतावे दुनिया के काशी जी में पंडित रेवे। रेवे है। ब्राह्मण। हाँ। तो मरण जीवन री बातां बतावे। हाँ। जे आप सेठां काशी जी जा, एन कोई बढ़िया पंडित ने पूछताछ कराओ। हाँ। तो आपने सब बातां बताई दे। वे आपने बताई ज्यूं करजो, अगर आपरे लिख्योड़ो है बाल बच्चो, जण तो आपने काशी जी रा पंडित बताई दे। हाँ, बताई। नहीं लिखियोड़ो है जण बतावे कोनी। हाँ। सेठ जी विचार करियो, मुनीम आप कहो तो वो ही काम कर लां। हाँ। थारो ही काम टाळां कोनी। यां गण हरीश जी, वे सेठ जी विचार कर एन के आपरे काशी जी रवाने हुआ। हुआ है। काशी जी रवाने हुआ जणे पहली वाली टेम है हरीश जी, कठे साधन हा? हाँ, कोनी। ए पैदल जावता, एन और कोई साधन हो कोई नी। अबे सेठ जी सागे खर्ची ले ली, एन आपरे बठूं रवाने हो गया है। धीरे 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 रात पड़े जठे रात रुक जा, खर्चो पाणी सागे, एन आपरी टाइम पास करे। करे। यां करता करता सेठ जी धीरे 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 15 एक दिन हरीश जी काशी जी पूगा। पूगा है। काशी जी पहुंचिया, पूछ्यो रे भाई, आ शर्त किसा राज्य री है, किस्यो गांव है? हाँ। जणे बोलिया सा, काशी जी कहवे जकी अठे आय गिवी है। सेठ विचार करियो रे जीव काशी जी आणो। हाँ, अठे आणो। एन काशी जी में पंडित है सब विद्वान। हाँ। पूछ्यो रे भाई, कोई बढ़िया विद्वान पंडित है वे, बीरो घर बताओ। जणे बोलिया सा, घमंडी राम जी है, काशी जी में बहुत बढ़िया पढ़ियोड़ा है। हाँ है। बठे जाओ, के आप पूछो जको बताए दे। हरीश जी उनका नाम ठाम पूछ्यो, नाम पूछता पूछता घमंडी राम जी ब्राह्मणां जिकां रे बठे जाता रिया। बठे गया, घमंडी राम जी कियो, आओ सेठां आओ, आपरो आवणो, करणू आया, की जगह पधारिया हो? हाँ। कांई काम आया? कियो सा, उज्जैन नगरी रो सेठ। हाँ। घमंडी राम जी, मैं धर्म पुण्य दान पुण्य घणो ही करूं। करूं। धर्म पुण्य में म्हारो जीव है। है। पण भगवान मने माया घणी, पण कोई माया रो रुखाळो है को नी। घमंडी राम जी आपरा टीपणा शास्त्र देखे। देखे है। शास्त्र देख परोन कह्यो, सेठां, आपरे ई भौ में तो आपरे लड़को लड़की लिखियोड़ा कोनी। कोनी। सेठां, आपरे आगले भौ में एक लड़की ही। हाँ। एन आप पहली री भौ में ब्राह्मण रे घर में जन्म लियो। लियो। जन्म लियो जण वा लड़की 5-6 साल री लड़की हुई, फिर बाद में वा खत्म हो गिवी। खत्म हुई जको सेठां, बी लड़की रो आपने पाप लागो। लागो। पाप लागणा रे कारण सेठां अबे आपरे संतान हेवे कोनी। कोनी। ईरो आपरे कोई पाप टळे, पाप उतरे ई कन्या रो, तो आपरे कोई बाल बच्चो होय जावे। सेठ विचार करन कियो, घमंडी राम जी, पाप उतरणो निवारण तो आप ही बताओ। हाँ, बताओ। मैं कियां करां, एन कियां कांई उपाय करणो पाप उतरे। उतरी। घमंडी राम जी कियो, सेठां, पाप उतरणो म्हाण कने विधि को नी है। मैं तो मरण जीवण री बातां बतावां। हाँ। अब पाप उतरने वास्ते आप उज्जैन नगरी में जन्म लियोड़ो। हाँ। उज्जैन नगरी जैड़ी कोई नगरी कोनी। कोनी। सत्यवादी नगरी है। है। तो सेठां, आपरे राजा भोज री राणी है भोणवंती, बा आपने पाप निवारण रो रस्तो बताए दे। अगर सेठां भोणवंती नी बतावे तो अठे एक खाती रो घर है। हाँ। खाती रे बेटा री बहू है, बीरे कने जाओ, जणे आपने बा पाप निवारण रस्तो बताए दे। सेठां, बा ई नी बतावे तो सेठां, एक धोबी रो घर है, देखो धोबी रे घरे लड़की है कंवारी। हाँ। बा आपने रस्तो बताए दे। सेठां, पाप निवारण वाला रस्ता म्हारे कने है को नी। पाछा उज्जैन पधारो, एन आ बठे ज पूछताछ करो। सेठ जी घमंडी राम जी ने के दान दक्षिणा दीवी, एन हरीश जी बठूं के रवाने हो गया है। धीरे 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 के और टाइम लागी, 15-16 दिनों के पाछा उज्जैन शहर आया। आया। उज्जैन शहर आया, सेठाणी कियो, सेठाणी, आपां रे टाबर हेवे कठूं? हाँ। आगला जन्म में आपां ब्राह्मण हां। हाँ। ब्राह्मण रे घर में जलम हो, थू ही ब्राह्मणी ने मैं हो ब्राह्मण। हाँ। आपणे केवे बतावे काशी जी रा पंडित के कोई लड़की भी। हाँ। बा 5-6 साल री एन खत्म हो गिवी। जणे बीरो आपणे पाप लाग गियो है। अबे बो पाप लागोड़ो, काशी जी रा पंडित कयो के आप उज्जैन शहर में जाओ, जको बठे आपरो निवारण हो जाए। तो पहली शर्त बताई है राणी भोणवंती ने। हाँ। तो भोणवंती कने जावां, एन राणी ने पूछ। पूछा। अबे हरीश जी बठूं सेठ जी गिया उज्जैन शहर रे महलां। हाँ, गिया। महल में गिया तो आगे भाई मैं कुण जाऊं? हाँ। पहरादार ऊभा। पहरादार कियो, बोलो सेठां, कांई काम? कियो सा, राणी भोणवंती मिलणो। मिलणो है। राणी भोणवंती जान कियो सा, फलाण चंद जी सेठ आया। आयोड़ा। ए राणी साहब आप मिलणो चाहे। हाँ। भोणवंती राणी धर्मात्मा राणी। हाँ। कियो सेठां ने ऊपरे भेज देवो। अब हरीश जी सेठ जी गिया, जान पग पकड़िया। राणी साहब, मैं आगले वो पाप करियो। करियो। अब पाप रो निवारण आप बताओ। बताओ। कियां करियां पाप उतरे? हाँ। भोणवंती राणी बोली, सेठां, पाप उतरणी विधि तो बताई दां। हाँ। पण सेठां, हथळेवे रो पाप लागोड़ो, अब मारूं पाप उतरणी विधि मिले को नी। आप सेठां आया, कोई बात नी, माथे पग देता आया। हाँ। आप यूं करो, अठे खाती रो घर है। खाती रे बेटा री बहू बठे जाओ, बा आपने कीं न कीं बताए दे। सेठ जी महलों नीचा उतरगा, खड़ा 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 नीचा उतर गिया। अबे हरीश जी धीरे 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 उज्जैन शहर में पूछता पूछता एक ही घर खाती रो। हाँ हो। खाती रे घरां गिया। सेठ जी आवाज करे, खाती जी घरे हो के बारे, खाती जी घरे हो के बारे? बारे। खाती जी खाती जी रो काम करता, लकड़ी रो काम करे। हाँ। कियो सा, कुण है? घरे ही हां। ए जान सेठ जी मांय बैठ गिया है। मांय बैठा जान कियो, खाती जी, आपरे बेटा री बहू आवे। हाँ। मारे है बेटी जेड़ी, एन मारी बहन जेड़ी। हाँ है। मैं आपरे बेटा री बहू, कोई माने कोई पाप लागोड़ो आगले बो। हाँ। बीरे बारे में पूछणी चाहूँ, आपरो हुक्म वे तो मैं पूछ लेवां। ओ खाती विचार करियो सा, कोई बात नी, क्यों मना करां, बुलावां बार। हाँ। हेलो करियो, बेटा री बहू ने, बेटा री बहू बारे आय गी है। बारे आई न पग पकड़े, कियो नहीं सेठां, पग पकड़नी जरूरत कोनी, मायत बराबर लागो। हाँ। बोलो सेठ। बोलो। सेठ जी कियो, भाई बहन, आगले बोरे महीने कोई पाप हुगो। हाँ। जको पाप री उतरणी विधि बताओ। बताओ। एन आपरे अलावा कोई बतावणिया है को नी। आ खाती रे बेटे री बहू बोली, सेठां, उज्जैन शहर में राजा भोज है, भोज री राणी है, बा आपने पाप उतरणी विधि बताई दे। ओ सेठ कियो, ए खाती रे बेटा री बहू, मैं जार आयो न बा आपरो बतायो। बतायो है। आ कियो, सेठां, मने लागो हथळेवे रो पाप। हाँ। मारे मैं हूँ शादीशुदा। हाँ हूँ। मारूं सेठां बताईजे कोनी, आप यां करो, धोबी रो घरे, धोबी रे घरे जाओ, जको धोबी री लड़की आपने दूध रा दूध, पाणी रा पाणी कर दे। कर दे। एन बा आपने सब बातां बताए दे। अबे यां गण हरीश जी धीरे धीरे पूछता पूछता धोबी रे घरे जाता रिया है। सेठ जी बारूं हेलो करियो, धोबी जी घरे हो के बारे, धोबी जी घरे हो के बारे? हाँ। धोबी आगे कपड़ा धोवे। धोवे है। धोबी जी कियो, मांय आओ रा, कुण कांई है, किने कांई कपड़ा धोणा, किरे कांई प्रेस करणी। हाँ। सेठ जी खट मांय जाता रिया। सेठ जी मांय जा परान कियो, धोबी जी, कपड़ा अपड़ा नी धुलावणा है, प्रेस नी कराणी, कोई काम काज आयो। आया। आपरे बतावे 13-14 साल री लड़की है। हाँ। बड़ी समझणी है। है। मैं आपरी लड़की रे कने आयो। हाँ। तो धोबी जी, आपरी लड़की ने बुलाओ, जको बिनूं मने कोई प्रश्न करणो है, बी प्रश्न रो उत्तर लेणो। लेणो है। धोबी हेलो करियो, ए बेटा बारे आओ, बेटा बारे आओ। लड़की बारे आई, बोलो सेठां। बोलां कांई बाई बहन, मैं आगले वो धर्म पुण्य दान करीजियो कोनी या कोई पाप हुगो। हुगो एड़ो ही। अब बी पाप रो अब फल माने ई जलम में बुरो मिले। मिले है। धर्म पुण्य दान घणो ही करां, पण मारे वो पाप लागोड़ो उतरे कोनी। जो आपरो कोई बतायो है, जो आप माने कोई रस्तो बताओ। आ लड़की कियो, आछी बात करी सेठां, ई बात रो कांई सोच करी। आप यूं करो, सेठ और सेठाणी दोनों ही जणा उत्तर दिशा में जाजो, जको आपने बठे जाओ जणा आपरो सगळो पाप उतर जाई। ए सेठ जी भाई हरीश जी पूछताछ कर अन पाछा घरे आय गिया। घरे आया सेठाणी कियो, सेठाणी, अब पाप उतरने वास्ते उत्तर दिशा में हालणो पड़ी। हाँ, बठे हालणो। अब उत्तर दिशा कांई ठा कित्ती तो लांबी है, कांई ठा कित्ती आगी। हाँ है। पण भाई पाप तो उतारणो पड़ी। अबे हरीश जी यूं कर पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़िया ने चूण। चूण। सवेरी टेम ही सेठ जी आपरे सागे खर्ची ले ली, अन आपरे सागे कोई पाणी रो बादलो हो, वो सागे बांध लियो। अब बे सेठ सेठाणी के हरीश जी उत्तर दिशा री होई रवाने हो गया है। अब सेठां रे पइयां री कीं कमी कोनी। कोनी। सेठ जी हरीश जी रस्ता रे मांयने कोई भी गरीब मिले बाने पीसा टका देवे। देवे। कोई प्याऊ भरे, वने प्याऊ भरे जिका ने पइया दे। देवे है। कोई आगे मान लो गायां ने चारो नेकणियो होवे, बाने कह रे भाई मारे नाम रो चारो नेक देवो। इयां करता धीरे धीरे सेठ जी धर्म पुण्य करिया जावे, अन उत्तर दिशा में चालिया जावे। जावे है। उत्तर दिशा में जाता जाता हरीश जी खासा दिन हुगा। हाँ। अइयां करता करता एक बाग आयो। आयो है। बी बाग रे मायने हरीश जी फल फ्रूट, दाखां, बिदामा, काजू, किशमिश, पिस्ता, सगळा बठे पेड़ लागोड़ा। लागोड़ा। कोई बात री कमी कोनी, हरियाली छायोड़ी। हाँ। बी बाग रे मायने सेठ सेठाणी जाता रिया है। सेठ सेठाणी गिया ने बी बाग रे मायने हरीश जी इंद्र भगवान री घरी परियां आवे। हाँ। चार परियां आवे। आवे। जको बाग रे मायने जल क्रीड़ा करे। करे। और फल फ्रूट खावे, दिन भर ठहरे। शाम री टेम हुवे जण पाछी जाती रेवे। बांरो हमेशा बठे आणो जाणो। हाँ। बी बाग रे मायने बे सेठ सेठाणी पहुंच गिया है। अबे सेठ जी खासा दिनां रा भूखा हा, सेठ सेठाणी। फल फ्रूट हा, दाड़मा है, दाखां है, बिदामा है, सेवां है, जामफळ है खाया। हाँ। खान बढ़िया दरखत देख सेठ जी सेठाणी तो सोय गिया है। थाकोड़ा हरीश जी नींद आई गी। हाँ। अब बे चार परियां इंद्र री सभा रे मायने नाच गाना कर, नृत्य कर, नाच परी अन मृत्यु लोक में आवे। हाँ, आवे। बी बाग में। हाँ। अबे उड़न खटोला ने हेलो करियो, ए उड़न खटोला, भगवान री कृपा बणो, आओ, अन मने मृत्यु लोक में ले जाओ। हाँ, ले जाओ। ऑर्डर देता पाणी उड़न खटोलो हरीश जी आय गियो है। उड़न खटोला में बैठ सग ग ग, सग ग ग, सग ग ग मृत्यु लोक में उतार दीवी है। ए मृत्यु लोक में हरीश जी उतरी है। अबे चारों ही बाग में घुमाई करे। करे। घुमाई करता करता एक परी बोली, बाई, अठे आज री टाइम में कोई मानखो आयोड़ो। आयो। एक परी बोली, ए बाई, इत्ता बरस हुया आवता ने, आज तक कीं मानखा ने देखियो को ने। एक बारी कियो बाई देख, कियो कांई कोनी, आवे ही कोनी तो देखां कैते। हाँ। आज री तारीख में जरूर कोई मानखो आयो। आयो है। निंगे करो। हाँ। क्यों आपां सिनान सपाड़ो करां जणे शर्म आवे। हाँ, आए। ए हरीश जी चारों ही फिरी, आगे देखे तो सेठ सेठाणी सूता। हाँ। एक बारी कियो देखो, ये सेठ सेठाणी सूता है, बहुत ही धर्मात्मा है। हाँ है। एन आणे जेड़ो धर्म पुण्य कोई करे को ने। सेठ सेठाणी सूता सूता सुणे। सुणे है। अबे यां कर हरीश जी, एन बे परियां सिनान संपाड़ा कर, एन आपरी अच्छी तरह आपरा पाछा कपड़ा फेर, एन बाग रे मायने आपरा फल फ्रूट खा, एन चोखी जगह देख न बैठ। कीवी है। बढ़िया जगह देख न बैठी है। एक परी बोली, बाई, खाणा वास्ते भोजन बुलाओ। हाँ। अबे हरीश जी, ये चार परियां भगवान री आराधना करी, इंद्रदेव री, हे भगवान, म्हारे चार थाल आणा। हाँ, जो। बे हरीश जी, खट चार थाल आय गया। चार थाल आया, ने एक परी बोली, ए बाई, गलती कर ली। जे भगवान ने कहता तो चार री जगह छह भेज देता। पण आपां भूल कर ली। हाँ। एक बारी बोली, ए बाई, कैणी भूल? कियो बाई, दो आदमी शरणे आया है, शरणे आयोड़े री रक्षा करनी। करनी। धर्मात्मा सेठ है। हाँ। ए शरणे आयोड़ा भूखा रे। एक बारी बोली, ए बाई, पांचां री लकड़ी एकनो भारो। हाँ, सही है। चार थाळां रे मांयनू थोड़ो थोड़ो काढो, जको दो थाळ बणाय देवो। जको आंने जिमाय हाँ, देवो। ए हरीश जी, यूं कर परी न बे चारों ही आपरे हरीश जी थोड़ो थोड़ो भोजन बारे काढ न दो थाळ बणाय दिया। हेलो करियो, सेठां, सेठां, सेठ जी, सेठाणी जी, आओ अठीने भोजन कर लेवो। अबे हरीश जी भूखा मरता, करे कांई, जीमणो ही हो। हाँ। ए दोनों जणा अबे भोजन करे, अबे हरीश जी वो भोजन भगवान रो करो। हाँ। थोड़ो थोड़ो खावे तो ही पेट भरीज जावे। कियो एड़ो भोजन तो नी तो कदी करियो, नी कदी करां। हाँ। ए भोजन कर परियां बोली, ए बोलो सेठां, कांई काम आया? हाँ, बताओ। कियो काम कांई आया बाई बहना, मैं कांई है आगले भो में पाप करियोड़ो। करियो। पाप निवारण वास्ते आया, अब पाप कांई चीज हूँ निवारण हेवे, म्हाने उत्तर दिशा बताई। बताई है। उत्तर दिशा में तो आय गया। हे परियां बोली, सेठां यूं करो, आपरो पाप निवारण रो तो बेमाता है, धर्मराज जी है, लेखो जोखो लेवे, बे आपने सगळी बातां बताय दे। और म्हारे कने तो कीं है को नहीं। पण म्हारे कने एक विधि है। हाँ। म्हारे आई उड़ण खटोले रो। हाँ। सेठाणी ने तो बाण ले आओ म्हाणे भेळी। हाँ। अब सेठां थाने पकड़नो पड़ी पागो। पागो। क्यों मैं नर रो पल्लो भींटां को ने। एन जी मैं मृत्यु लोक रो मानखो। हाँ, हो। और सेठ कियो सा मैं पागो पकड़ लेवां, आप सेठाणी ने तो मैं बाण देवो। अबे हरीश जी शाम री टेम हुई, उड़ण खटोलणा ने बुलायो। बुलायो है। बुलावता जेज लागी न आवता जेज लागी है। ए खट परियां मांय बैठी। बैठी। मांय बैठी हरीश जी, ए आपरे उणे सेठाणी ने मांय बैठाण दीवी है। ओ उड़ियो सेठ खट पागो पकड़ लियो। पागो पकड़ियां पकड़ियां अब सग गग सग गग सग गग भाई बो उड़ण खटोलो जान सरग में ले जान छोड़ दिया। सेठाणी जी नीचा उतर गया, सेठ जी आपरे पागो छोड़ नीचा सरग लोक में उतरिया। हाँ, उतर गया। अब परियां परियां आपरी जगह माथे जाती रिवी। अब बे सेठ सेठाणी के बठे फिरे। दोनों। सेठ सेठाणी फिरे हरीश जी, बा लड़की पे, बा पहली भो आली जन्म लियो, बा लड़की आडी फिरे। हाँ। अबे आडी फिरे, अबे के थां दुराचारी हत्यारा अठे कैंथई आया? आया। एन थारो अठे आवणो कीं काम है को ने। थारो तो कोई लोग दुनिया मुंडो ही देखे को नी। धर्मराज जी ने जान कियो, धर्मराज जी, ए आया जिका ने नरग री कुंड में नाखो। नाख दो। और आ जान बेमाता ने के, बेमाता, ए घणा ई धर्म पुण्य करे, पण भाई, ए धर्म पुण्य कीं है कोनी काम रा, ए सबाना एड़प। एन आप लेखो जोगो लेवो, जको आने नरक में नेक देवो। ए धर्मराज जी विचार करियो, सेठ सेठाणी ने कियो, सेठ सेठाणी, बोलो। कियो सा म्हे पाप धोवण ने आया। हाँ, आया। धर्मराज जी लेखो लियो, कियो सेठां, आप पाप कांई धोवो, आपरो पाप धुपे कोनी। कोनी। आप अगले भौ में आपने ध्यान हेवे तो आप ब्राह्मण और ब्राह्मणी। हाँ, हाँ। आ लड़की फिरे आडी, ई लड़की री आप सेवा कीं हाउल करी को नी। आप जलमतां ई कह्यो, आपणे लड़की जलम गिवी। आप कांई कियो के म्हारे लड़को हुयो को नी। जणे आ लड़की पड़गी बीमार। हाँ। बीमार पड़ी जणे इनी हाउल सेवा करी कोनी, इन कियो मरे तो मरण दो, एन आपणे लड़की रो बनाणो ही कांई है। यूं कर न आ लड़की बहुत दुख पान खत्म ही हुई। हुई। बीरो सेठां थाने पाप लागो। लागो। पाप लागो सेठां। अबे आप सेठां आ लड़की आपरे पाछो घर में जलम लेवे। हाँ। एन आप ईरी सेवा करो तो आपरो पाप उतर जावे। नीतर सेठां आपरो पाप उतरे कोनी। ए सेठाणी कियो धर्मराज जी, ए बेमाता, म्हारे तो काणी छोरी जलम जावे तो ही बीरी सेवा घणी करां। एन म्हे पहल काली करां को नी। आप तो म्हाने लड़को या लड़की कीं दे दो। हाँ, दे दो। एन म्हारो पाप निवारण करो। करो। कियो पाप निवारण करां, जण देखो घरां जाओ पाछा। हाँ, जाओ एक। घरां जाओ, धर्म पुण्य दान करो, पाणी री पियावां लगावो, गायां रे पाणी री खेलियां भराओ। हाँ। और हज जावे जेड़ो चारो नेको। नेको। गरीब है, बाने कपड़ो देवो, अन्न देवो, दान देवो। देवो। और जल दान है, अन्न दान है, सबसे मोटा दान ए है। हाँ है। ज्यादा दान आणो करो। करो। जाओ, आपरो पाप निवारण है जाई। आपरे आज री तारीख आप नोट कर लो। अर नवे महीने आपरे आ लड़की जलमेला। हाँ, जलमी। तो लड़की जलमेला जणे आपरे ई लड़की री आप सेवा करजो, एन इने बड़ी आछी तरह राखजो। हाँ। जणे आपरो पाप उतर जाई। सेठ सेठाणी पग पकड़िया, धर्मराज जी, म्हाने तो भले आप केड़ी पांगळी लूली लंगड़ी दे दो लड़की, म्हे लेवण ने हाजर हां। यूं करन हरीश जी, ए अबे सेठ सेठाणी रात भर तो बठे ठहरिया। हाँ। सुबह दिन उगो, एन बे परियां नाच गाना कर, नृत्य कर, एन रवाने होण लागी। हुई है। सेठ सेठाणी विचार करियो रे, पाछा मृत्यु लोक में चालां। हाँ। आ विचार सेठाणी कियो साहब, मृत्यु लोक में परियां जावे, बांरे सागे चाल जाओ, और कोई आपां ने लिजावणिया है को नी। ए परियां खट जावणे लागी, एन बा सेठाणी कियो लो मने लारे क्यों राखो? बा आपरे मांय बैठ गिवी। ए मांय बैठ गई, अणनु सेठ जी आपरे पागो पकड़ लियो, सगग सगग नीचा उतार दिया। अबे हरीश जी नीचा उतारिया, इयां कर सेठ सेठाणी तो के आपरे बठूं रवाने हिया, एन आपरे 10-15 दिनां घरे आया। घरे आया हरीश जी आपरे धर्म पुण्य दान करे, पाणी री पियावां लगावे, गायां ने चारो नाखे, अन्न रो दान करे, कपड़ा रो दान करे। हाँ। आया गया ने भूखो मेले को नी। हर तरह हूँ आपरे धर्म पुण्य दान में जीव राखे। राखे है। यूं करता करता नवे महीने के हरीश जी बा लड़की जन्म लियो। लियो है सेठ। लड़की जन्म लियो जणे सेठ जी बड़ा आनंद उत्सव करिया। करिया। उज्जैन शहर रे मायने भेळा कर मिनखां ने, बाई बहनां ने, एन मंगलिक बांटियो। हाँ। एन बड़ो कोड करियो। करियो। एन नगरी ने जिमाई हरीश जी पूरा नगर ने निवतो दियो। के भाई म्हारे लड़की वी है, अन म्हारे तो लड़का री कोई जरूरत है को नहीं। लड़की है जो कोई म्हारे लड़का जेड़ी है। हाँ, है। बड़ा कोड करिया हरीश जी, अन बा लड़की बड़ी हुई, अन बी लड़की री करी सेवा। हाँ। सेवा करी, लड़की बड़ी हुई, बढ़िया ब्याव शाव करियो, बढ़िया घरां में दीवी। हाँ। अन हरीश जी, सेठां रो पछे वो पाप उतरियो, अन सेठां रे कोई कमी रीवी को नहीं। तो हरीश जी, धर्म पुण्य दान करणो चाहिए। अन लड़को लड़की तो एक समान ही है वे। हाँ, समान ही है।